Thank you, माणिक बज्राचार्यज्यू, अजिगु पति सर्ट परिचयया लागि। हजुर, जि चाहिँ कन्जर्भेसन आर्किटेक्ट खः, अले थुइचिके न्हापा चाहिँ जि International Trust of Art and Cultural Heritage ज्या याना चाहिँ जि नेवाः हेरिटेजया पति चाहिँ कन्जर्भेसनय् ज्या यानागु खः। तर आःया इलय् चाहिँ जि चाहिँ इन्डियाय् ज्या यानाच्वनागु दु, माइसोर धाःगु छगू थासय् चाहिँ as a project manager for the restoration of Jayalakshmi Vilas Mansion धाःगु छगू प्रोजेक्टय् चाहिँ एज अ प्रोजेक्ट म्यानेजरपति चाहिँ ज्या यानाच्वनागु दु खला। अले जिगु पति थ्व जनबहाःद्यःया पतिगु थ्व जिगु प्रेजेन्टेसन खः, जि छकः सेयर याये। खने दु जिगु पति प्रेजेन्टेसन? हेलो। हजुर, जिगु प्रेजेन्टेसन खने दु? खने दु। हजुर। हजुर, जिगु पति थ्व जनबहाःद्यःया पति प्रेजेन्टेसन चाहिँ जिगु एज अ, अन चाहिँ conservation architect and project coordinator रूपय् चाहिँ जि ज्या यानागुबलय्‌या पति जिगु भचा एक्सपिरियन्स छकः जि थन सेयर यायेत्यनागु दु। खासै जि अन मरु, आः व ज्या चाहिँ जुयाच्वंगु दु, तर चाहिँ आः चाहिँ जि अन मरु, बट स्टिल थ्वया लागि चाहिँ जितः लुमंकाः जितः रिक्वेस्ट वःगु जुलिं चाहिँ जि थ्व प्रेजेन्टेसन बीत चाहिँ जि थन वयागु दु। उकिया लागि चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया चाहिँ यक्व यक्व जि सुभाय् बिया, धन्यवाद बिया। अले जिगु पति मेन टपिक धाःगु पति चाहिँ दिगो विरासत सम्पदा संरक्षणय् संरक्षकया चाहिँ ब्वति, सस्टेनेबल लेगेसिज चाहिँ participation of custodian heritage conservation या पतिले जिगु मेन टपिक तयागु दु। जिगु थुकिया लागि चाहिँ जिगु वय् न्हाचः धाइथें जनबहाःद्यःया पति जिगु एज अ कन्जर्भेसन आर्किटेक्टको प्रोजेक्ट कोअर्डिनेटर जुयाः चाहिँ ज्या यानागु हिसाबं उकिया पति एक्सपिरियन्स छकः जि भचा कनेत स्वयाच्वनागु दु। जिगु थ्व सेकेन्ड स्लाइड छिसं खने दु जुइ। थुकी चाहिँ देपापट्टि चाहिँ झी चाहिँ थ्व गुगल म्यापय् चाहिँ जि थ्व जनबहाःद्यःया पति चाहिँ अवस्थिति चाहिँ क्यनेगु पति कुतः यानाच्वनागु दु। थुकी चाहिँ जनबहाःद्यःया पति व गु झीगु महाविहार दु, उकिया पति झी अवस्थिति स्वयेगु खःसा चाहिँ थ्व चाहिँ झी परोपकारं चाहिँ, परोपकार थ्व भीमसेन स्थानं थाहां वनाः चाहिँ झी काठमाडौंगु पति दरबार स्क्वायर दु, येँ लाय्कू दु, व येँ लाय्कू इन्द्रचोकं थाहां वनाः चाहिँ असं वनेगु बिचय् चाहिँ झी चाहिँ जनबहाःद्यःया महाविहार चाहिँ अवस्थिति दु। अले थ्व म्हासुपतिगु थ्व ड्यास लाइनय् खने दु, व चाहिँ खासै चाहिँ व लँपु खः। व लँपु चाहिँ जिं हाइलाइट यायेत कोसिस छाय् यानागु धाःसा थ्व चाहिँ झीगु पति थ्व जनबहाःद्यःया पतिगु महाविहार दु। थ्व चाहिँ झी चाहिँ एन्सियन्ट ट्रेड रुटय् लाः वः। अथे धायेगु तुं जिगु पति नेक्स्ट, थ्वके पति जवपति पति थ्वगु चित्र दु। उकी चाहिँ जिं छु क्यनेत स्वयाच्वनागु धाःसा चाहिँ थ्व महाविहार जू खः, मेगु झी मेथाय् येँ व ख्वपय्, येँ ख्वपय् व छु, यलय् च्वंगु पति महाविहार थें थ्व महाविहार नं चाहिँ गय् खः धाःसा थ्व आयताकारय् चाहिँ अथे जू दु, अले बिचय् चाहिँ विहार दु, अले चाहिँ वरिपरि चाहिँ झी चाहिँ छचाःखेलं चाहिँ छेँत दु। ल, अले थ्व महाविहार चाहिँ योपति खँ ल्हायेगु खःसा चाहिँ थ्व कनक चैत्य महाविहार धाइ थुकियात। अले कनक चैत्य, कनक मुनि बुद्ध बिज्यानाः चाहिँ वय्कलं चाहिँ स्थापना याःगु पति महाविहार धाइ खः थुकियात। अले थन हे चाहिँ महाविहारय् चाहिँ झी मेगु महाविहारय् थें थन नं क्वापाःद्यः बिज्यानादीगु दु, पश्चिम विमुख जुयाः चाहिँ। अले थ्व महाविहारय् चाहिँ मेन चाहिँ निपु लँ दु, पूर्व व पश्चिम, अले मेगु पति साइड लँय् चाहिँ उत्तर व दक्षिणं नं चाहिँ थ्व महाविहारय् दुने दुहां वनी। अथे चाहिँ बाखं कथं चाहिँ छु धाःगु दु धाःसा झी चाहिँ जनबहाःद्यःगु आर्य अवलोकितेश्वर दु। वय्कलं चाहिँ थन चाहिँ वय्कःयात विराजमानित चाहिँ थाय्‌माले च्वंगु कथं चाहिँ वय्कलं चाहिँ जत कनक मुनि बिज्याःगु पति विहारय् चाहिँ अन पति विहारय् जत विराजमान याना ब्यु धयाः चाहिँ धाइ बिज्याःगु कथं चाहिँ थ्व चाहिँ थन चाहिँ थ्व देगः दय्काः चाहिँ थन स्थापना यानातःगु दु धइगु पति छगू चिचाधंगु धापू दु। अले थुकिया पति थ्व स्लाइडया क्वय् छिकपिन्सं स्वयादीगु खःसा चाहिँ थ्व चाहिँ व झी दक्वसियां स्यू, जिं खासै थुकी यक्व धाये म्वाः। तर थुकी चाहिँ थ्व क्यनेत्यनागु छु खः धाःसा चाहिँ थ्व जू महाविहार खः, थुकिगु पति जनबहाःद्यःया पति गु देगः दु। व चाहिँ झीगु पति चाहिँ जीवन्त संस्कृति, झीगु नेवाः स्वनिगःया नेवाःया पति जीवन्त संस्कृति चाहिँ थुकी क्यनातःगु दु। थुकी चाहिँ जनबहाःद्यःयात चाहिँ धलिं लुयाः अनं लिपा चाहिँ जनबहाःद्यःयात निभालय् पाकाः अनं लिपा दशकर्म महाकर्म यानाः चाहिँ देगःद्यःयात हानं चाहिँ अन देगलय् चाहिँ स्थापना याइगु खः। अले मेगु पति चाहिँ थ्व द्यःया पति चाहिँ द्यःयात न्हिं न्हिं पति पुजा आजाया खतं नं द्यःयात चाहिँ छकः वर्षय् छकः चाहिँ पित हयाः चाहिँ जात्रा यानाः चाहिँ झीगु पति चाहिँ स्वनिगः च्वंपिन्त चाहिँ द्यःया दर्शन याःगु पति मौका ब्यूगु पति खः। उकिं चाहिँ थ्व देगः धइगु पति चाहिँ जीवन्त झीगु पति नेवाः तइगु चाहिँ थ्व जीवन्त संस्कृतिपट्टि चाहिँ उत्कृष्ट विशेषता दुपट्टि बाहा खः। अन वया चाहिँ झी थ्व जवपट्टिपट्टि छि स्लाइडय् स्वयादी खःसा चाहिँ जीवन्त संस्कृति साथसाथै चाहिँ यदि चाहिँ झीसं चाहिँ स्ट्रक्चरली रूपय् स्वयेगु खःसा चाहिँ थ्व जो जन्माद्यःपट्टि देगः दु, व चाहिँ झीउपट्टि चाहिँ वर्गाकार रूपय् दु कि चाहिँ निउ तलायुपट्टि तले शैलीयुपट्टिले दय्कातःगु दु धाःसा उकियु नाप नापं चाहिँ झीउपट्टि चाहिँ त्वनासिं जुल, अन चाहिँ व झीउपट्टि थ्व लुँ सियातःगुपट्टि चाहिँ छु धाइ थ्व पौ जुल, व दक्वं याःबलय् चाहिँ झीउ चाहिँ काष्ठकला व धातुकलायुपट्टि चाहिँ उत्कृष्ट उदाहरण रूपय् चाहिँ झीसं काये फु दु। अले मेउपट्टि जि मेउ छु थ्व मेउ थ्व झीउपट्टि थ्व एन्सियन्ट ट्रेड रुटय् लाःगु जूलिं चाहिँ आःयुपट्टि अवस्था अन स्वयेगु खःसा चाहिँ झी जन्माद्यः वरिपरि छेँ खः, व चाहिँ अप्वः यानाः व्यापारीकरण जुइ धुंकल। मेबी because थ्व चाहिँ ट्रेड रुट जूलिं चाहिँ न्हापांनिसें चाहिँ थ्व व्यापारीकरणय् चाहिँ थ्व थुकिपट्टि चाहिँ युज जुयाच्वंगु। थ्व निम्हय्‌पट्टि स्लाइड छिकपिन्सं खनाच्वंगु दुसा चाहिँ खासै जि थ्व प्रोजेक्ट कोअर्डिनेट यानाबलय् चाहिँ थुकिपट्टि चाहिँ भचा चाहिँ झीसं गय् याना वना, what was the conservation methodology we have followed धइपट्टिले चाहिँ जि थुकि चाहिँ भचा कनेत जि कोसिस यानाच्वनागु दु। थुकि चाहिँ जिमिसं चाहिँ स्वंगू फेजय् चाहिँ ज्या यानाच्वनागु खः, ज्या यानागु दु। उकी मध्ये चाहिँ दकलय् पहिला फेजय् धाइपट्टि चाहिँ न्हापा दकलय् पहिला चाहिँ जिमित चाहिँ एक्जिस्टिङ जो डिपिआर खः, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट चाहिँ ब्यूगु कथं चाहिँ व रिपोर्टयापट्टि बेस आधार कयाः चाहिँ जिमिसं चाहिँ अन लिपा चाहिँ साइट सर्भे याना, अन डकुमेन्टेसन याना, डकुमेन्टेसन ड्रइङ याना, कन्डिसन असेसमेन्ट याना, अन स्ट्रक्चरल असेसमेन्ट साथसाथै चाहिँ प्रपोज्ड अछि चाहिँ झीसं चाहिँ याना। अन लिपा चाहिँ वइबलय् चाहिँ झीसं चाहिँ साथसाथै चाहिँ झीसं चाहिँ छु धाइ थ्व कम्युनिटी कन्सल्टेसन नं झीसं यानागु दु। अथे याना चाहिँ ओके, अन याये धुंकाः चाहिँ झीसं चाहिँ अप्रुभल तकाः अन चाहिँ बिड, टेन्डर कल याना चाहिँ थुकियात चाहिँ ज्या न्ह्याःगु खः। अन लिपा चाहिँ नेक्स्ट फेज, थर्ड फेज धाइपट्टि चाहिँ साइट एक्जिक्युसनय् वनी, गुपट्टि चाहिँ उकिं नं मिटिङ, यक्व यक्व मिटिङ्स जुइ, अन मोनिटरिङ याना क्वालिटी म्यानेजमेन्ट साथसाथै चाहिँ याना चाहिँ ज्या चाहिँ न्ह्याःगु खः। थ्व जुपट्टि नेक्स्ट, थ्व स्लाइडय् चाहिँ जवपट्टि स्वयादिसँ चाहिँ थ्व चाहिँ झीसं चाहिँ कन्डिसन असेसमेन्ट यानागु खः। थ्व चाहिँ झीसं देगःयुपट्टि चाहिँ गजुयु दुनेयुपट्टि गु सिँ खः, व चाहिँ भ्वाभ्व जुइ धुंकूगु कारणं याना चाहिँ व दय्केत हानं रिकन्स्ट्रक्ट यात, पुनर्निर्माण यात चाहिँ जीर्णोद्धार जुइ मफया पुनर्निर्माण यात चाहिँ पहिला उकियुपट्टि पुरा डिटेल स्टडी याना, उकियुपट्टि कन्डिसन असेसमेन्ट याना, कन्डिसन म्यापिङ याना, अन लिपा तिनि झीसं चाहिँ उकियात चाहिँ हानं दय्कूगु खः। अन क्वय्‌युपट्टि चाहिँ गुपट्टि थुकिया ठ्याक्क क्वय्‌युपट्टि गु जु स्लाइडयुपट्टि अछि खः। अन चाहिँ देगलय् चाहिँ यक्व यक्व मनूतय्‌सं चाहिँ झी भक्तजनतय्‌सं चाहिँ यक्व यक्व चिजत देछाना चाहिँ व देगःयात चाहिँ यक्व बहुमूल्य यानातःगु दु। व जब जीर्णोद्धारया क्रमय् चाहिँ व चिजत दक्व नं लिकाये माःगु कथं चाहिँ उकियात चाहिँ पहिला जिमिसं चाहिँ दक्व चाहिँ डकुमेन्टेसन याना, अन चाहिँ उकिं नं कन्डिसन म्यापिङ याना तिनि चाहिँ झीसं लिकाना, झी चाहिँ कम्युनिटीपिं दक्वं च्वना, उकियात लिकाना, उकियात चाहिँ स्टोरेजय् तया तिनि झीसं चाहिँ व ज्या सुरु यानागु जुल। अन वया चाहिँ थ्व जुपट्टि फोटो धाइ चाहिँ छु धाइ झीसं अन ज्या यानाबलय् चाहिँ झी हे नेवाः सिकःमि दाजुपिं अथे, सरी, जिके बस 1 मिनेट छकः दु। नयु पाता ज्या याइपिं झीपट्टि नेवाः, झी चाहिँ एक्सपर्ट, स्ट्रक्चरल इन्जिनियरपिं वय्‌कःपिं वया, बेला बखतय् स्वया वय्‌कःपिनि राय सुझाव कया चाहिँ झीसं ज्या न्ह्याकूगु जुल। अले जुपट्टि मेन लास्ट धाइपट्टि छु धाःसा झीसं चाहिँ यदि झी सम्पदा संरक्षणयात चाहिँ दिगो विकास यायेगु खःसा चाहिँ झीपट्टि संरक्षकत, झीपट्टि चाहिँ कम्युनिटीत, कस्टोडियनतय्‌त चाहिँ झीसं चाहिँ क्यापासिटी बिल्ड याना तिनि झीसं चाहिँ थ्व ज्या याःसा चाहिँ झीपट्टि चाहिँ उद्देश्य व चाहिँ पूरा जुइ धाइपट्टि तया जुपट्टि थ्व खने क्वचाय्‌का। यक्व यक्व धन्यवाद। अनिताजु, सुभाय्, तसकं बांलाक प्रेजेन्टेसन यानादिल। Thank you so much. हजुर। आः जिं मेम्ह वक्ता प्रस्तोता ब्वनाच्वना, सुदर्शन मान प्रधानजु।